दिया बाती। सर्दी सर्दी लगत हे, पता है। दिया बाती म पइसा बुझे कती, पइसा बुझे कती। एक झन लाइक करिस हे, एक झन देखत हो, बताओ कोन देखत हो? जो भी देखत हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर आवाज आत हे कि नहीं आत हे? अभी जस्ट मैं सो के उठे हूँ। वरुण कुमार हाय बोलत हे, हाय। 6:22 हो गए, कैसनो करके मोला थोड़ा टाइम के लिए लाइव आए हूँ, फिर काम करना है मोला। प्रेम कुमार हाय बोलत हे, सबला हाय हेलो, सब भाई मन ला, बहन मन ला, जो भी। बाहर में बहुत ज्यादा गाड़ी चलत हे। मोला नींद लगत हे, फिर भी मैं लाइव आ गया मैं। सबला हाय हेलो भाई मन ला, जितना बहन मन जो भी देखत हो। यहाँ बारिश होइस हे ना, तो मौसम खराब हे, पता है, तो नेटवर्क का थोड़ा ना दिक्कत होत हे। आज मैं वीडियो भी अपलोड नहीं करे हूँ, मैं एडिट भी नहीं करे हूँ। शुभम कुमार पटेल मुस्कान हाय बोलत हे, हाय भाई। कहाँ कहाँ से देखत हो? शुभम कुमार पटेल बोलत हे, कैसी हो आप? ठीक हूँ। शुभम कुमार पटेल दिल्ली से हूँ बोलत हे। और बाकी लोग कहाँ कहाँ से देख रहे हो? ज्यादा लोग देख ही नहीं रहे आज तो। शुभम कुमार पटेल, आप बहुत खूबसूरत लग रही हो। Thank you भाई। वरुण कुमार, दोमा से हूँ। कहाँ पड़ता है ये, कौन सा जिला? जिला बताओ, जिला। रायपुर? नहीं पता दोमा कहाँ पे है मोला। मैं जस्ट अभी सो के उठे हूँ और लाइव आ गई हूँ कि आज मैं व्लॉग नहीं डाल पाए हूँ ओकर वजह से। और कल सुबह मोर व्लॉग आही और जल्द 9 बजे ही आही, मतलब 9 बजे व्लॉग आथे ना, तो 9 बजे ही मैं व्लॉग डालहूँ। आज एडिट भी नहीं करे हूँ मैं, न कल भी एडिट नहीं करे हूँ नाइट में, ना आज भी एडिट नहीं करे हूँ। और बहुत सारा मतलब वीडियो हो गए मोर पास, कैसे कैसे डालूँ समझ नहीं आते। एक दिन में दो ठो बना। शुभम कुमार पटेल बोलत हे, मुस्कान बहन ये माला कैसा है? कौन सा माला भाई? वरुण कुमार से बाहर। अभिराज अभी हाय बोलत हे, हाय भाई। एक दिन में मैं ना कल पता है दो ठो व्लॉग शूट होही, मतलब एक फुल मतलब व्लॉग शूट करे हूँ, ओकर बाद फिर आधा से बचिस हे और आज आधा और बना हूँ, तो दो या तीन ठो पास मतलब वीडियो हे मोर पास, तो कल मैं डालहूँ ओला, तो आप मन देखो जरूर। मोला 5 बजे या 6 बजे लाइव आना रहिस हे, काबर कि अब खाना बनाए के भी टाइम होने ही वाला है। और बताओ। वरुण कुमार बोलत हे, राजिम में हो क्या? नहीं, राजिम से आ गए, 3:45 बजे पहुँचे हूँ घर। 2 बजे वहाँ से निकले हैं, 3:45 बजे घर पहुँचे हैं। और ओकर बाद से आए हूँ, तब से मैं व्लॉग शूट नहीं करे हूँ ना, बताए भी नहीं हूँ कि मैं पहुँच गई हूँ करके। और वहाँ से निकले हूँ ना, तो भी मैं व्लॉग में नहीं बताहूँ, तब मोर व्लॉग भी शूट करना है। देखो मैं यहाँ कितना टाइम शूट करूँ। जल्दी जल्दी से मोर वॉच टाइम ला बढ़ाओ, आप मन डेली देखे करो व्लॉग ला और बिना स्किप करे देखो, तो जल्दी से मोर वॉच टाइम बढ़ी। और कोई कोई शेयर भी करे करो। और बताओ। और इंस्टाग्राम ला भी देखो, पता है मैं बहुत सारा रील्स शूट करे हूँ, मम्मी मन के, चाची मन के, बहन मन साथ। तो वो वाले देखो आप मन, मस्त मस्त बनाए हों मैं हा। इंस्टाग्राम आईडी में जाके देखो, आप मन ला तो पता ही है मोर इंस्टाग्राम आईडी, और जो नहीं पता है कमेंट करो, फिर मैं बतात हों। बहुत सारा रील्स शूट करे हैं, चाची मन के शूट करे हों, माँ के भी शूट करे हों, और बहन मन साथ फोटो खींचा है। बट मोर व्हाट्सएप अभी ऑन नहीं होत हे। आज मोबाइल शॉप जाहूँ मैं शायद अभी, कि मोर व्हाट्सएप बहुत दिन हो गए, एक हफ्ता तो हो ही गए कि काबर चालू नहीं होत हे मोर व्हाट्सएप ह। तो दिखलाए जाहूँ कि कैसे हो गए, चालू नहीं होत हे। व्हाट्सएप के बगैर भी अटक जाथे ऐसे काम ह। तो देखो कब चालू होही पता नहीं। और वेरिफिकेशन कोड मांगत हे ना, तो ओ मतलब व्हाट्सएप या जो भी बोलथे, ओमे से कोड मिलही मोला, तब तो मैं ओमे डालहूँ। मोला तो कुछ कोड नहीं भेजत हे। और अपडेट आत रहिस ना, व्हाट्सएप अपडेट, तो मैं अपडेट नहीं करे हूँ, ओकर वजह से मोर व्हाट्सएप ला एक हफ्ता के लिए बंद कर दिस हे और अभी तक चालू नहीं होए हे। पता नहीं कब तक चालू होही। शुभम कुमार पटेल बोलत हे, आप कहाँ की हो वैसे बहन? मैं छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। जल्दी जल्दी मेरा वॉच टाइम बढ़ाओ। डेली देखा करो व्लॉग बिना स्किप करे, तब वॉच टाइम बढ़ेगा। शुभम कुमार पटेल बोलत हे, एक बात बोलूं वैसा ऐसा करके। हाँ बोल भाई, मैं सुनत हूँ और मैं बोलत भी हूँ। मोबाइल में भी चार्ज नहीं है, मैं चार्ज चढ़ाए ला भूल गई हूँ आज। सुबह चढ़ाए रहूँ तो सुबह में लाइव आए रहूँ, मतलब थोड़ा देर के लिए ही लाइव आए रहूँ मैं यहाँ सुबह, तो वो हो गए। तो सुबह लाइव आए रहूँ, ओकर बाद इधर उधर घूमे ला गे हन, तो वीडियो शूट करे हन, वहाँ से आए हन, फिर वहाँ भी रील्स बनात रहेन, चलत रहिस, मोबाइल में फुल चार्जिंग नहीं रहिस, फिर भी मैं मोबाइल लेके गे रही हूँ और वीडियो शूट करना है ऐसा करके। तो फिर चार्ज नहीं है मोबाइल में, थोड़ा ही से बस है, ज़्यादा टाइम नहीं चले, मतलब मुश्किल से 8 बजे तक चलही, फिर मोर चार्ज चघाए लगही, वरना कल मोला वीडियो मतलब अपलोड करे में दिक्कत हो जाही। शुभम कुमार पटेल बोलत हे, भाई ये क्या लिखा है? बंसीलाल साहू बोलत हे, स्वागत है भाई, बहुत टाइम में लाइव में जुड़े हस। रायपुर डहर पानी गिरेगा कि नहीं, मोला नहीं पता। अभी नहीं गिरे, पूछत हस का भाई? हमर तरफ तो अभी नहीं गिरे, बहुत टाइम हो गया, अभी गिरत रहिस, मतलब बंद हो गई। जब मैं आऊँ ना यहाँ घर पहुँचे हूँ ना, तो बारिश होत रहिस, हमर रास्ता में बारिश भी पहुँचा रहे हैं, लेकिन छनकना चालू हो ही रहिस हे। पाटन से जस्ट निकले हैं ना, फिर बारिश चालू। मुश्किल रहिस हे घर पहुँचना, ऐसे हो गए रहिस हे। भाई बंसीलाल भाई, कौन सा भाषा में बोलत हस, मोला समझ नहीं आत हे। छत्तीसगढ़ी में बोल। मराठी भाषा बोलत हस कि का हरे हा? शुभम कुमार पटेल बोलत हे, ऊपर वाली चैट में मिस्टेक हो गई, गलत मत समझना बोलत हे। बहुत सारा काम हे, काबर घर कल बंद रहिस ना, तो और बारिश भी ज़्यादा होए रहिस हे कल भी, हाँ, मतलब कल मौसम बताए रहिस और आज भी बताए रहिस ना, तो ओकर वजह से हमन दम ना जल्दी निकले हन वहाँ से 2 बजे से, वरना हमन शाम को आए रहितेन अगर। बंसीलाल साहू भाई बोलत हे, आज हमारे कोटी बहुत पानी गिरेगा, नहीं गिरेगा, नहीं गिरेगा क्या, पूछा था वह। भाई एकदम मैं नींद से अभी उठे हूँ 6 बजे, और भाई कौन सा भाषा में ऐसे ऐसे बोलबे ना तो मोला और नींद आ जाही। शुभम कुमार पटेल, कौन सा नीली वाली साड़ी? मैं तो नीली साड़ी अभी पहनी च नहीं हूँ। जल्दी बताओ कौन सा वाला। शुभम कुमार बोलत हे, शॉर्ट में डाली है वो भोजपुरी सॉन्ग शायद। ओ 1 मंथ पहले का है वो वीडियो जो मैं अभी डाली हूँ यूट्यूब में, वरना मैं पहले डालने वाली थी तो डालना भूल गई। 6:40 हो गई, मोला खाना बनाना हे, सब्जी पता नहीं, मैं तो अभी किचन में गे नहीं हूँ, लाइट बस चालू करे हूँ, शाम होइस तो दाल चावल बनाना है, फिर सब्जी देखूँ का सब्जी बनाना है, फिर बनाहूँ। के.एम. साहू बोलत हे, जय जोहार, जय जोहार भाई। तो वही देखूँ का सब्जी बनाना है, पता नहीं। और आज मैं दिन में खाना नहीं खा हूँ, काबर मोला सफ़र सूट नहीं करे, तो मैं सुबह नाश्ता करे हूँ पूड़ी और छोले सब्जी, और ओकर बाद से मैं कुछ खाए नहीं हूँ, तो मोला बहुत ज़्यादा भूख लगत हे। और मम्मी मन कहीं काम से गे हे, तो देखथन ओमन अगर जल्दी आ जाही तो कुछ लही, अगर देर हो जाही तब तक तो खाना बन जाही। शुभम कुमार बोलत हे, thank you भाई। के.एम. साहू, जय जोहार बहिनी, कहात हे। नींद सो के उठबे ना तो पता है, आवाज ना बहुत मुश्किल से निकलथे, ऐसे लगथे मोला तो कितना टाइम बाद आवाज आइस अइसे लगथे। तो अभी तक आवाज तेज नहीं होथे, जब तक खाहूँ भी नहीं और थोड़ा देर होही ना, ओकर बाद फिर आवाज थोड़ा ज्यादा निकलही। केएम साहू बोलत हे, अउ का हाल चाल तोर? मोर हाल चाल तो ठीक हे। केएम साहू बोलत, तोर तबीयत ठीक हे ना, ऐसे करके। हाँ, अभी तो ठीक हे तबीयत हा। शुभम कुमार पटेल बोलत हे, घर तो दिखाओ कैसा है। लाइव वीडियो में नहीं दिखला सकती, ब्लॉग बनाने बोलोगे, ब्लॉग में अगर बोलोगे ब्लॉग बना दो घर का होम टूर कैसे करके, तो जरूर होम टूर का मैं ब्लॉग बनाऊंगी। केएम साहू बोलत हे, तै तो राजिम गे रहे हस का? हाँ, मैं राजिम गे रहेंव। कल सुबह गे रहेंव, 6:30 बजे से निकले रहेन। ओकर बाद आज न 2 बजे वहाँ से निकलेन और 3:45 बजे घर पहुँचे हन। तो कुछ काम से गे रहेन, तो ब्लॉग में आप मन देखहू का काम से गे रहेन। ओम स्टेटस बोलत हे, हेलो बोलत हे, हेलो, जय जोहार। और बहुत सारा कपड़ा हो गे कल, मतलब परसों पहने रहे ना, तो कल सुबह जल्दी जल्दी हमन ला जाना है करके मैं कपड़ा नहीं धोए हँव कि धो देबो तो अगर सुखाबो तो कौन निकालही, ऐसे करके घर में कपड़ा, तो कपड़ा परसों पहने रहेन त कल नहीं धोए रहेन, वो बचे। और जो कल हमन वहाँ पहन के गे रहेन, त आज हमन ला 12 बजे से पहले वहाँ से निकलना रहिस हे और हमन ला कहीं कहीं घूमे ल भी जाना रहिस हे। त ओकर वजह से मम्मी बोलिस कपड़ा मत धो, घर जाबो ओकर बाद धोबे, ऐसे करके। तो वो भी कपड़ा बचे हे, ओला भी धोना है। और ये जो पहने हन, ओला भी कल मोर सुबह बहुत सारा काम रही, पता नहीं कैसे होही। ओम स्टेटस बोलत हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। केएम साहू बोलत हे, कहाँ गे रहे हस घूमे बर? मैं तो आप मन ला बता देत हूँ, मतलब कुछ काम से गे रहे हूँ। अपन ब्लॉग नहीं देखे हो, पहले के ब्लॉग मन ला देखो। मैं एक शादी अटेंड करे ल गे रहूँ, तो ओला ना ऐसे अषाढ़ मानथे बोलथे ना, त अषाढ़ माने बर तो बहुत दिन के लग गे, हफ्ता भर होने वाला अषाढ़ लगे, लेकिन लाय ल नहीं गे रहिस हे, तो ओकर लिए हमन गे रहेन। त ब्लॉग ला जरूर देखो, ठीक। बंशीलाल साहू भाई बोलत हे, रायपुर के उरकुरा में जाता हूँ। कटे कर कतेक हरे हस? कते कन के हरो, ये पूछत हस? भाई, तोर बहिनी ला थोड़ा सोच समझ के बोल, मोर दिमाग से घूम जात हे, का बोलत हस? शुभम कुमार पटेल बोलत हे, मुस्कान बहन, तुम बहुत तेज बोलती हो आवाज में कि फास्ट? केएम साहू बोलत हे, तै ह बहुत अच्छा ब्लॉग बनाथस। Thank you भाई। ऐसे आप मन कमेंट करथो ना, तो मोला बहुत अच्छा लगथे और बनाए में भी अच्छा लगथे, मतलब मन भी करथे, हाँ, कि इतना झन कोई देखथे तो मैं बनाऊँ ऐसे करके। ओम स्टेटस बोलत हे, घर आ गे हस का भिलाई, ऐसा बोलत हे। हाँ भाई, मैं आ गे हूँ। आ हूँ, ओकर बाद ना सो गे रहेन, तो अभी 6 बजे उठे हन। अब उठे हन तो काम नहीं होय कुछ भी, झाड़ू भी करना रहिस हे, लेकिन नहीं करों झाड़ू। शाम हो गे ना करके ना, 6 बजे के बाद नहीं करना है ऐसे करके ना, फिर नहीं करे हूँ। अब पता नहीं का करूँ तो। केएम साहू बोलत हे, सीजी स्टेटस संग तोर वॉइस स्टेटस बहुत अच्छा हे कहाथे। Thank you भाई हो ब्रो, सपोर्ट करो, हमू मन ला सपोर्ट करत जाओ। और अभी तो वीडियो बनाना मुश्किल हो गे रहिस हे, काबर एती ओती चल देबे ना, तो वीडियो बनाना मुश्किल हो जाथे, तो वीडियो डल नहीं पाए ओकरो चैनल में। और बहुत सारा नेटवर्क प्रॉब्लम भी, वहाँ ज़्यादा रहिस नेटवर्क प्रॉब्लम, तो फिर मैं वो नहीं करे। शुभम कुमार पटेल बोलत हे, इंस्टा वीडियो तुम खुद बनाती हो ऐसे करके। हाँ भाई, मैं खुद ही बनात हूँ, मोबाइल पकड़ने वाला कोई नहीं रहे। ट्राईपॉड ले हूँ, लेकिन ट्राईपॉड के बहुत कम इस्तेमाल होथे, वो सिर्फ व्लॉग बनाए बर ही इस्तेमाल होथे। और अभी अभी रिंग लाइट ले हूँ, जो बर्थडे में ले हूँ, मतलब माँ पैसा दे रहिस हे, तो वो पैसा से मतलब मैं हा ले हूँ रिंग लाइट। तो रिंग लाइट भी है, लेकिन ना मन नहीं करे कैसे अभी, मतलब कुछ चीज़ नहीं रहे ना, तो शौक रहथे ना, ये चीज़ नहीं है तो मैं बनाहूँ, ये चीज़ लूहूँ ऐसे करके। तो वैसे वो चीज़ मोर पास नहीं रहिस, तो लेके बहुत ज़्यादा शौक रहिस हे, और अब वो चीज़ आ गे ना, तो मैं बनाऊँ नहीं, ऐसे हो गया। के एम साहू बोलत हे, मैं भी व्लॉग बनात हूँ, मोला भी सपोर्ट करहू ऐसे करके। हाँ भाई, सपोर्ट करबो। अब कौन से चैनल में नहीं बता सकूँ आप मन के, मतलब आप मोला बता दो, या तो मोर वीडियो में, एक ठो वीडियो में, कोई भी वीडियो में ना कमेंट कर दो कि ये नाम से मोर चैनल है, या तो ये करके। काबर इतना सारा मैसेज में ना भूल जाहूँ, तो आप कमेंट कर दो, तब मैं जरूर से चेक कर लूँ, आपके व्लॉग वीडियो ला देखूँ भी और सपोर्ट भी करूँ। शुभम कुमार पटेल बोलत हे, पैसे से मतलब, मोला खुद ला समझ नहीं आते, का बोलत हो आप मन ह, बताओ, पैसे से मतलब। के एम साहू बोलत हे, बेमेतरा चैनल याद रखूँ, देखथों। या तो आप ना एक ठो वही में कमेंट कर दो, या तो ना अपना लिंक ला डाल दो ना, तो मैं चेक कर लूँ, ठीक। मोर यूट्यूब चैनल, मतलब कोई कमेंट करू ना, ओमे जाके ना आप लिंक ला शेयर कर दो ना, तो मैं देख लूँ। काबर बेमेतरा सर्च करूँ चैनल ऐसे करके, तो बहुत सारा आई है, मोला खुद ला नहीं पता रही कि आपके चैनल कौन सा ऐसे करके, तो आप शेयर कर दो, ठीक। शुभम कुमार पटेल बोलत हे, चलो मैं जाता हूँ कहाथे। हाँ भाई। सब घर अभी आरती होत हे, दिया जलात हे, पता नहीं कितना टाइम जलाहूँ, 7 बजे तक जलाना है आज। और आज मंदिर भी नहीं गई हूँ मैं, वहाँ भी गए हूँ तो भगवान वहाँ के घर के पूजा नहीं करे हूँ ना, मैं मंदिर भी नहीं गई हूँ, सिर्फ गए हन तो घूमे ल गए रहे वहाँ, तो वहाँ के प्रसिद्ध जगह गए रहे, अच्छा जो फेमस है, नाम से फेमस है, वो जगह हमन गए रहे, तब व्लॉग मन में देखो जरूर। और मैं पहले भी व्लॉग बनाए हूँ, लेकिन वहाँ जो मेन जगह गए हैं ना, ओकर व्लॉग नहीं बनाए रहे हूँ, तो अपन देखो जरूर। के एम साहू जी, जेला जाना है जाओ कहाथे। शुभम भाई कुछ बोलथे, के एम साहू हा। पीके हेलो, कैसे हो कहाथे। हेलो, मैं तो ठीक हूँ। के एम साहू, जेला जाना है जाओ, दो दो बार कमेंट करे, ऐसा बोलथे। आज लाइव में ज़्यादा झन जो मतलब देखत नहीं लाइव वीडियो, पता नहीं कौन सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो। जो नहीं सब्सक्राइब करे हो ना, ओमन जरूर सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो मोला, ताकि मैं जल्दी से जल्दी मोर यूट्यूब चैनल मोनेटाइज हो, वॉच टाइम भी कंप्लीट हो। काबर 6 महीना से ज़्यादा ही हो गए मोला व्लॉग शूट करत, वीडियो बनात, और मैं डेली व्लॉग डालथों ना, तो कब आगे बढ़े ऐसे लगथे। पीके बोलथे, आपका लैंग्वेज कम समझ आता है पर अच्छा लगता है, ऐसे कहाथे। Thank you भाई। के एम साहू बोलत हे, शाम हो गे हे मुस्कान, तोर घर के दिया जला। हाँ भाई, मैं 5 मिनट बस और लाइव रह जाता हूँ, फिर मैं दिया जला के मोला खाना वाना भी चढ़ाना हे। 6:55 तक लाइव ऑफ कर देथूँ, काबर मैं है ना, आज मोर देर हो गिस हे और हमन बहुत ज़्यादा थक गे रहेन, काबर उतना दूर से ना दोपहिया में आना ना मुश्किल हो जाथे। मम्मी, पापा, मैं ऐसे करके हमन तीनों कोई आ हन। अब मैं समझ सकथो, मैं नानचिक लइका तो नहीं हूँ कि हमन एकदम गाड़ी में आ जाबो, ऐसे थोड़ा ना होही। तो हमन तीनों कोई एक्टिवा से गे रहेन अउ आए हन। तो एकदम हाथ पैर कमर मन दर्द होत रहिस हे, तो सो गे। तो 6 बजे उठे हँव। अब उठे हूँ तो थोड़ा सा लाइव आ जात हूँ, वरना मैं अपन तरफ से मैं पीछे नहीं हटना चाहत हूँ। मोर मेहनत करना चाहत हूँ और मोर मेहनत के फल भी मिले सोचत हूँ। के एम साहू बोलत हे, का सब्जी बनाबे नोनी? नहीं पता भाई, मोर मम्मी मोला बोलिस हे कि दाल भात बना पहले, ओकर बाद देखबे, ऐसे करके सब्जी उब्जी तब बाद में सुधारबे, पहले दाल भात बना, ऐसा करके। तो मोला सबसे पहले दाल भात, दिया जलाना है, दाल भात चढ़ाना है, ओकर बाद रूम ला पूरा बिस्तर विस्तर ला समेटना है, काबर कल बारिश होइस हे, बहुत ज़्यादा आंधी तूफान भी आए रहिस हे, तो चले से पता चलत हे पैर। टक्कर लिखे भाई, का लिखे? के एम ओम स्टेटस बोलत हे, कितना किलोमीटर है यहाँ से भाई? कितना किलोमीटर होही, नहीं पता, बहुत ज़्यादा है। देखना वहाँ से अभनपुर से ना राजिम ना कितना है, 22 या 24 ऐसे कुछ है। हाँ, और वहाँ से फिर ना पाटन, मतलब वो भी ऐसी 22-25 ऐसे कुछ है। फिर वहाँ से उतई भी वैसी है, ओकर बाद उतई से पास है घर। तो ऐसे मिला के ना 70 तक तो हो है ही, इतना है। अब वो मैं नहीं बोलूँ कत्तिक होही तेला, मैं उतना नहीं जानों, लेकिन 70 तो है ही ऐसे का। के एम साहू बोलत हे, मोला बोलतिस टैंकर लेके आतेंव कहात हे। ओम स्टेटस बोलत हे, तोर गाँव ले कहात हे। मोर गाँव घर, अब जो भी बोलबे, गाँव चाहे यहाँ से वहाँ तक, लेकिन बहुत दूर है। राजिम मेन जगह में रहत रहिस ओमन, बट रेंट में रहत रहिस हे, काबर ओकर मन के घर बनत रहिस हे खुद के, तो ओमन रेंट में रहत रहिस, बहुत साल तक रहिस हे घर बनत तक से। तो ओकर बाद ना अब बन गे ना, तो ओमन अलग जगह में रथे, जहाँ घर बने वहीं रथे। तो मेन राजिम से लेके ना 2-3 किलोमीटर अंदर गांव में है। ऐसे गांव भी नहीं बोलन, ठीक ठाक जगह है, अच्छा ही है, मतलब अच्छा हरा भरा जगह है। और शाम हो गे, अजान होवत हे। 1 मिनट बस और बात कर लेथों आप मन से। कौन देखत हो पता नहीं, कमेंट करो कौन देखत हो। ओम स्टेटस बोलत लाइव ऑफ करने। हाँ भाई, मैं लाइव ऑफ करने वाला हूँ। 6:55, 55 होन दे तब मोला। ओम स्टेटस बोलत हे लाइव ऑफ करने वाले हो, ऐसा करके। 6:55 होन दे, करेक्ट 55 होही तब मैं लाइव ऑफ करूँ। अब टाइम मोला बहुत जरूरी है, हर चीज टाइम में। मत कर कहाथस भाई, काबर मत कर कहाथस? भाई, मैं लाइव ऑफ नहीं करहूँ, त मोर घर में दिया कौन जलाही? खाना कौन बनाही? खाना तो चल लाइव आ हों तो बना लूँ जाके। हाँ, ऊपर नीचे पूजा करे ल कौन जाही? मैं ही तो जाहूँ। तो दिया नहीं जलाए के रहतिस ना, तो खाना बनात बनात मैं लाइव आ जातेंव, लेकिन दिया जलाना है। और कल से घर में दिया भी नहीं जले है हमन। मैं कल सुबह ही गाँव गे ना 6:30 बजे, तो मैं पूजा वूजा करके गे रहूँ, ओकर बाद से ना घर में दिया बत्ती नहीं होए, तो मोला जलाना बहुत जरूरी है। तो मैं जात हूँ संगवारी हो, जितना झन देखत हो ओकर लिए धन्यवाद, और बाद में मिलता हूँ कल, कल सुबह मिलूँ आप मन से। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।